নিরাহত পদাতে আলস্য ঘারিলা তো ঈশ্বরকে নির্যায়ন্তি মথুরা গোপন করে ছন্তি যেতে জন কীট পতঙ্গ সহিতে হেলে অচেতন মৃত সব প্রায় হয়ে পড়ি মহিলটি নবাইলে জনে কহি তহি ধূলি মাটি নিরন্তর চারি মেঘ চৌদিগ ঘটি ঝিপি ঝিপি করে পুষ্প প্রায় গর্গ করে বৃষ্টি বন্দি ঘর ঠার গুণনন্দ ঘর যায় বিশ্বকর্মা ছামন্ডি আকাশে সোহে বদন্তি সুগত শুণ পরীক্ষা অনুমণি ইতি শ্রী ভাগবত কৃষ্ণ জন্মবাণী পথর ঘর কবাট তুড়ে কেড়েছিলা অদভূতে সে কবাট কেড়েনি ভাঙ্গিলা বিশ্বকর্মা মায়ের তো ফিটিলা কবাট বিজুড়ি তজরে পুଣି দিশে দিব্য বাট লোহার সাঙ্কলি পড়ে খণ্ড খণ্ড হয়ে অগ্নি কি দেখুন যে শুনে মিলাই বসুদেব আত্মার ছাড়ে ভয় ব্যথা দেবকী অগ্রে কহন্তি হে বসে তো কথা কে বণ গো সখে কে বণ কথা গো সখে বুঝে তো ন পারে বড় হরস মন লাগুছি মোহরে অদ্ভুতে সাঙ্কুলি দণ্ড পাদর মিলাই পরম হরস মন হেউছে কে পাই বিধাতা নিশ্চয় মতে করে অনুরাগ পাপ ক্ষয় গোলা মতে দিছিলা সুযোগ আবর বিপরীত গো দেখো সুকুমারী ডাকো হাকো করুথিলে জগন্তা পাহাড়ি দিহুড়ি হুড়া বিপহিলে ভেলা সকল অচেষ্ট নিদ্রারে বলে পাহাড়িয়া কোল 50 সহস্র যোদ্ধা সর্বে বলে সই বিজড়িতে যে কাহারি তিলে জ্ঞান নাহি পুহণ বাজোরা দেখো যেতে বাজুছিলাম একা বেড়কে গো দেখো সব কেনে গোলাম এসন বিচার করু পতি পত্নী এসন বিচার তুমি করু পত্নী পতি 15 দণ্ড হইলা কাশি নিসারাতে পবিত্র মঙ্গল বেলা ঘটাইলা বেধি শুভে দেবতা মানক কার্য হেব সিদ্ধি বসুদেব মুখ চাহি দেব কে বইলাম দুঃসহ গর্ভর হারা আসে পতে হেলাম ভুনাথ শরীর মোর হেলা অশোকত এ কথা গোটি ভুনাথ বিচার তো চিত্ত বিকুলে আত্মা মোহর বহে ছোট পট প্রসবর বেড়ু আসে হইলানি পট তুনাথ মুখ অর্থ অঙ্গ মুখতে বস অসম্ভাল হইলি করিহে বই কৃষ্ণ ধাই পরিবারে মুরগতিরে যেথিলে কংসর ডরে গতিরে কেহি বসিলে কহু কহু গর্ভ মোর পড়ুছিলে ওটি বিক্রম কেশরী গর্ভ পকাউছে ঘান্টি শুণতু পরীক্ষ রাজা কহে ব্যাস শিষ্য দেবকী অষ্টম গর্ভ হেলা 8 মাস ধনু কৃষ্ণ ত্রয়োদশী শুদ্ধ স্নান কলাম সিংহ প্রবেশ হন্তে 8 মাস হেলা ভাদ্রব কৃষ্ণ অষ্টমী বৃহস্পতি বার রোহিণী নামে নক্ষত্র পটে সে দিনর বৃষচন্দ্র 60 দণ্ড পরাভোগ বালব নামে করুণ সুবন যে যোগ সিংহ শঙ্করাঙ্কে রোজে 14 দিবসে শ্রীনারায়ণ জন্মিলে পুরা 8 মাসে বৃন্দাবন দেবকী উদর দেব পড়িলে গোপথে নির্মল মধ্যাহ্ন আদিত্য প্রায় দিশে জ্যোতি প্রভা পুষ্কর উৎসর্গ গজক কোণ বিস্তার জাখণ্ড সুললিত ভুজদণ্ড আকর্ষণ পিণ্ড বিগজ শতদড় কি বিরাজই নেত্র রূপিলা মারাগ প্রায় দিশে নবগাত্র তীর কুসুম যে শোনে শোভিত নাসিকা কুন্তল রাজি নীল জীবত বালিকা মদন তনু পরায়
पता कहीं की अपूर्व शोभा आखे बेनी पता डालिंग पुष्प पराय अधुर दिशई अधुर मुख शोभा सार देह पूर्ण ससादर ललित श्रवण बेनी कमल उपजनी राव पंचम स्वर के कुकिलर बाणी संपन्न विशाल विक्रम शोभा बजाजिन चंपा कड़े जानी कर अंगुले सोहन अशेष कोटि कंदर पर देव स्वामी भूमि रे पड़ी अछंते प्रभु अंतर्यामी परमानंद स्वामी जे भक्त भावे भोला करो मरण चरण भलाई करुछंते लीला सकल ब्रह्मांड से हुकुरई लोचरा शरण उद्धारण जे उड़ाई छि बाना जावत प्राणर आत्मा अटई जे जो बहुत परिमाण रूप धरि से ताहार सुंदर गुण तुलाई बका संसार मध्य व्यापी छि जगत जनना सुख कहउछंते सुख ज्योति सुनते नपति श्री भागवत पुराण पुण्यमय कीर्ति पवित्र गंगा जल ग्रंथ पुण्यमय एटी पंचदश अध्याय समाप्त भयो आनंदे अच्युत दास लेखिए पुराण बालुदेर कथा पुत्र जन्म हेबार तुटे मन व्यथा विष्णु मायारे देवके मोह पड़ी मुह होई अचेष्ट होई निद्रा है पड़ी गोले सोई पुत्र गोरी श्री कृष्ण को गर्भ जात कोला घारी लाको निद्रावती है पुणी निद्रा गोलाम नितो रूपण तो काली भूमि परे पारी देव माया कोले सोई पड़े माड़ी पंचसहस्र पहाड़ी ज्ञान शून्य होई समस्ते अचंते मृत सब प्राय होई एका वसुदेव देवी पिता मात्र थाई पुत्र मुख देखे मने है कातर हुई जेते बेले देवी जात गोरी निद्रा गोलाम आश्वासन करी वसुदेव जे बसिलाम विष्णुर पूर्व बालु लीला रूप देखे आनंद रे वसुदेव पूजे बेनी आखे आपण देवी चारे सुदेवर शिष्य उभय संकट मुनि करी बोई केश गुणमत पुरुष हेरा कर्म जोगे अपत्रिक दोष पारो हे बिके बागे निर्दुण निर्दय निदारुण तोटे कंसराय अवश्य को जाड़ी बसे अष्ट पुत्र जाए नारद को बचरे मु करे अच्छे सत्य नारद को बचरे मु अच्छे सत्य करे जानी रे नीचे दोए तो ने बोले धोरे प्रतिज्ञा सामर्थ अंश महारथा देवपान समन्विति विधान हि यथा निज भुज पड़े कला तिनि पुर साध्य कंस को समारणा हि संसार साध्य कंस को समारणा हि संसार मध्य एक पुत्र कोटि के सहारे बाप जय से ही सहारे बापाई एथि निमंते आकोट बंदी करे छई 50 सहस्र योद्धा करते बाहरे कली मोहरा को छाड़ी जाई जाए बाहरे दुस्सह मेघ अंधार वर्षा काल राते हाट बाटरे पाई भगवान बोलो हमते मेघर गुरु गर्जन बज्रा घात जानी टोपी टोपी होए गुरु सचितानी मेघ अंधार में निशा घटी थी जगत बिगुड़ी जमनी बार से बाट मात्र देवक पुत्र याद करे निद्रा कला विशेष बड़ा तेरे उसास पाइला संगते केना होइल होइल एका भूमात दुर्गा गुमते देवके हेवके रासखा संगते केना होइल एका भूमात दुर्गा गुमते देवके रासखा तो सुनी जे कोई भाई परिवारी समस्त निद्रा भी अच्छे धारे कंस राजा रे कृष्ण पुरचंडा मारी माची पड़िले करंते पुनो धुली गुंडा एडे बड़ुआ कोटु काहु पड़ाइबे कंस राजा जानिले तो निश्चय नाश होइबे 50 सहस्र योद्धा पाके जोगी छंते खंजा बळे जाहारे पहाड़ी जगंती एथु पार होई बाजी